आगु जे लइकवा के बापवा के नाम का जी लइकवा के बापवा के नाम तो लोचन पड़ी हमरो इले ढेर दिन के घरवा चिन्हात नहीं तो रउआ हुआ नहीं लेके आगु नहीं रउआ द्वारे नहीं के का करी अरे लइका होता और सो तो पूछेगा पूछे कनिए ले पूछ बबुओ लोचन भाई के घर केने पड़ी हावे वाला हां हां ये रास्ता जाई हां ये सीधा चल जीबो ठीक है ठीक है ठीक साला ही तावे वाला रहो सो अभी तो कहलो सो ना सुबह यार कल ला कि आज ही 10 बजे ले देखो ये 12 बजे जा रहल बात हां के पहले ना जाई नहीं घरवा इहे बतैला से लइकवा ना हरवा तो इहे हां देख देखी कोई चिल्ला तनी चिल्लाई लोचन जी हाजी लोचन जी रवा राउत परिचय बबुआ हम लोचन के छोटका लइका हनी अच्छा छोटा का ठीक बा बाबूजी बाड़ी घर पर ये छोटका लइका बड़ा चलिया चल प्रणाम बैठी जा प्रणाम ले वो प्रणाम। चले ले जा बैठी बड़ा लेट कर। बैठी जाई कुर्सी बैठी रहो जी बैठी लड़किया के बाबूजी हां ये क्या है ये बाबूजी हनी हां ये के नाम पड़ी भालू हां आ वो भाई हनी हां ये बिना ड्राइवर चाहिए कौन आई ड्राइवर साहब हनी हां गाड़ी साइड पे नहीं है जाई कदी कोई ठोक दियो ससुर गांव के 4 चक्का से काहे नहीं हां चारे चक्का साइड बन जा ए लोचन भाई तुम चश्मा निकाल दी ना पतिया में दिक्कत हां निकाल जी वो तो फैमिली के फैशन में रही सब हां तो लइका का करत है सब लड़का वाला से छिपल बा बड़का के तो शादी कइए दे हां वो कर तो होइए कोई अरे वो तो जानते हां हैं आइले रहे हां अब पिछला जोन माझिल कहाला हां तो ब्याह सर हुआ तो वो बात जानकारी बा कि ओकर एको दिन साटा जाने की खाली ना रहे हां वो तो जानते बनी आ छोटका अभी पढ़ता छोटका लिया गेलो हुए छोटका नो हां दुआरिया भेट गइल होय इहो सियाने हो गइल बा अच्छा अभी हमनी के बात करी जाए करे के मझिले के हां मजिदा के खुदनवा हां बाबूजी अरे पानी उनी ले भाई ए चाचा हैया का मत लगाओ होइला ससुरन के होई वाला खियावल ये खिया बा हां ये भगवान के दया से इना खुइता सन सही रही हैया का खिया देव कर तो हैया नहीं बचा दे का तुम्हारे को पानी खा लो चाचा हां लागता वो दोनों मिठाइया खइया सन ला एगो डाल ओह नो साला उठाइए ले लस चुप कोई बात चल क्या हो गया अच्छा खाता देव साहब खाए छोटका गिलास में तुम पानी ले अरे हित ना ताव नहीं ना बुझा जी पानी पर ना दिया बाबूजी तब और सब का होता और सब ठीक बा ले प्लेट हटाओ हां हटाओ प्लेट हटाओ पानी वानी पी लेनी जा बबुआ जी कहां बनी फुदेना ए फुदेनो हां बाबूजी भेज दो सजना के ठीक बा विदा करता नहीं रात बजौनी के प्रोग्राम रहले एको दिन खाली ना रहे आ सुतल पड़ल होय हां ठीक है बा आज ही लगले हई नया बनल है ना हां एक की त एने बनौले बानी आ एक की त ओइजा बनेल बानी छोटको के की त बनेले बानी हां ठीक है बा कोनो दिक्कत नहीं के रहुआ दया से हां सब ठीक है का बाबूजी का अरे बबुआ जी देखे आज बने लोग गोड़ लागल के लोग के सब लोग के अंगोड़ लागत है खुश रह बैठा बबुआ बैठा दीजिए चलिए नहीं भालू जी बोली ये बड़ा लड़का देख ली लइका तो ठीके बड़ा लइका हमर काटे जो नहीं खे ना लइका राउ ठीक लइका तो ठीके बा लइका का करेला कतना खेत बधार बा सब पाता लगावे के पड़ी नु रउवे नु बताई पता लगा के ये सब बताएं देखो सब लइका तो ठीक बा नु ठीक बा ना लड़का कुछ पूछे को होई तो पूछ ले यही घड़िया लोचन भाई हां बोली
ये तो के बारे में बता देते हैं, यहाँ लोग के जानल चाहते हैं लोग। बढ़िया बढ़िया रउआ छिपल बा हमारा छिपल नहीं अपना से बता दें तो कुछ अच्छा रउआ तो जानते बानी कि जौन निचली पारी होती 10 बीघा होती हमारे हाँ वो तो जानते बानी। एगो बोरिंग हो जा बैठी आ 13 बीघा हो जा नीचे हाँ जौन की सटले मार्केट बने हो जा लगल है। अच्छा लगले ले ले ना हां लगल है 13 बीघा हो हाँ आ 2 बीघा के बाद चलता है। हां बबुआ जी ठीक है 2 बीघा का भी बात चलता ओ। ठीक बा तो मान के चली कि देखिए हमरा कोनो चीज के दिक्कत नहीं नहीं हाँ। सुन लेनी ना तो लोचन भाई मांग का बा देखी मांग के तो बात होई मांग तो माने हाँ होकबे करी हाँ। ऐसा थोड़े बात बा ए बाबूजी का हो स्कॉर्पियो पर चढ़ के मन करत नहीं है। हां अब हम फॉर्च्यूनर पे नो ते फॉर्च्यूनर बुर्बक का बा यार तूहे किनत नहीं का फॉर्च्यूनर किन लो हम रोकले बानी तारा के तू फॉर्च्यूनर अच्छा स्कॉर्पियो तू कहला त किन नो हां किन लो ड्यूक बाइक तू कहला जोन केटीएम हमनी के कहे ले जा ऊ कहला त किननी किन तो कहला त फॉर्च्यूनर ओकरा के बुक करबैया ठीक बा आ तू फॉर्च्यूनर ले लो महाराज लइका बा तो माल पानी वाला लागत ना। लड़का लगले हीरो बन जी। गाना सुनले बानी गाना सुनले बनी यूट्यूब पर पीएमपी भोजपुरिया सर्च मारम ना तो आज ही लड़का के गाना। लेकिन रोज सुनल चाहते हैं तो कहीं हम बात करत नहीं लोचन जी से। बात करी रहुआ सुन ले वही जाओ का सुने में का बात है सर सुन लो लोचन जी बोले ये बात बा खिसियाई ना ना हम खिसियाई हाँ वे तो कहत हम नहीं खिसियाई रहू हमरा दरवाजा पे भी महाराज हम खिसियाई कहनी है हां कि लड़का से वो गाना गवा के कहत रहन भालू जी। ए महाराज ब्याह सो त गाना गावे में का बा कोनो दिक्कत नहीं के गाना नहीं सुन ले कौन सुन हम सुनले बनी ये कहत ड्राइवर साहब सुने रात दिन गाड़ी चलावत है नहीं सुने जी ज्यादा हिंदी के अंदर गाना सुनीला हिंदी सुनिला ना तो भोजपुरी सुनम ओकरा पे मारब यूट्यूब पे पीएमपी भोजपुरिया रहुआ सुने के मिल जाई डीएमपी भोजपुरिया हां इनका तो पूरा फिगर सब आई जी। हां हाँ, टोटल सब है। टोटल तो गवा दी लड़का से कुछ गाना बबुआ कब जी साजन कब एयरफोन निकाल बुरबा का बोली कौने तने गाना सुना दी भालू जी के तो कौन गाना सुनाई बोले वही जोन गाना में हिट देके कहले जो सर पौआ कमाई बन गया अच्छा वो वाला हां तो बाजा मंगा के पड़ी नो बिना बजा के ना का देबो बाजा में तने लय आवेला बाजा में कितना मजा है अच्छा मंगा छोटका से खुदेनो ए खुदेनवा हां बाबूजी त ले ले बबुआ के बाजावा ठीक बा लावत है लो भैया जो पढ़िए आराम से बैठे जो घर जो ए, सुनाओ बबू सुना दी हाँ हाँ सुना देता नहीं वाह बबुआ वाह। अरे कइले बानी प्यार बाबूजी तोहारा हो लड़की से होई नाही लफड़ा बरिया गावा ले बनी महाराज जी का लइका सब का बता अरे बैठी बैठी बस महाराज का बोल रही वो मैंने रहुए रुपए चैनल नहीं गाना सुने खातिर सुन लेनी नु महाराज जी कोनो गाना बाटे ए बाबूजी इहे गाना पे तो हमनी के पैसा कमाई रही जाता और खेतवा लियाई रहे अच्छा चली बंद करी सब बातचीत चलो तब बोले कुछ हो आगे। रहुआ तो हमारा बारे में जानते हैं कि बड़का के लड़का का फ्री में शादी कर हाँ हाँ कहीं नहीं हमारा तिलक के पैसा के लालच नहीं खे हाँ तो रउआ लड़का पक्ष के बानी कुछ तो बोली। हाँ हाँ होला थोड़ा हाँ, बहुत होला हाँ। मंगावता नहीं फुदेना ए फुदेना हां बाबूजी तन डायरिया लेके आवो ठीक बा लेके आओ तनी ली बाबूजी लिया दे लो लिया तनी जा लड़का के तो कोनो काम नहीं खे जा ना ना कोनो काम नहीं। जा बबुआ बाबूजी बोलो अरे दबा के ली हो के कनियो का मन मान जाओ मन मना दिले तू तो जानत रह को गोबर के मन मना दे वो तो बात सही बा रोड़ा हम जानते बानी मन बना दे तू जा जा सुता रहते प्रोग्राम अब ठीक हो जाता नहीं जाए के बाद प्रोग्राम में जा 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 देख लिया हां ठीक जा जा ठीक बा लोचन भाई डायरी काहे के मंगैनी यार। डायरी यही का दिमाग नहीं है कि रहुआ इच्छावा कहत रहने हाँ, करा और हाँ। इच्छावा पूरा करे के बानो हाँ हाँ बात सही बा। तो उहे करता नहीं हाँ बोली। देखी रहुआ से का छिपावे के भाई तो गांव घर सब के जाने हाँ हाँ सब कुछ जान। 1 से 5वां तक की सरकारी में पढ़ रहन बबुआ हमार हाँ। साजन हाँ हाँ वो घरियाई रही तो देखले रही पता बा। ती 6वां से लेके हम्म अब 12 क्लास खाली जाने की इंग्लिश मीडियम पढ़ल बा हाँ तो रुपया हमार टोटल समझे कि 6 लाख रुपया खर्चा लागी पढ़ाई में तो बहुत खर्चा लगे
ड्राइवर साहब तो रहुआ तो जानते बनी पढ़ाई में लिखाई हाँ, में ये तो सबसे लेकिन कुछ मांगत नहीं की रहुआ से ना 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 1 रुपया ना ठीक। 6 लाख रुपया ही हो गई हम्म, लड़का 6 लाख रुपया ही खर्चा करके कहत हन बाबूजी हम अब गाना गाई तो वो हम जानी कि बाजारे पे गाना सिखावल जाला हमारा हाँ हाँ तो वो में करीब करीब हम 4 लाख रुपया खर्चा कर चुकनी तो रुपया हो 6 बचा 10 लाख। देखी रहुआ कुछ मांगत नहीं थी अभी हम आवत नहीं तो लड़का के बीच में विचार भई कि हम डांस करब अच्छा तो डांस में तो जानते बानी तो वो हमें करीब करीब लड़का के हमरा 2 लाख रुपया खर्चा भइल 12 लाख देखी ड्राइवर साहब 12 लाख रुपया हो गए हाँ आ हम देखी रहुआ से फाजुल नहीं कोनो मांगो हाँ वो ठीक बा। आ हम दहेज तो जानते बानी कि दहेज के तो हमारे जे बात कह दिलो हाँ, मारा मारी हो वो जाई तो जानते बानी। तो 12 लाख रुपया ही हो गइल हाँ आ रहुआ जब आ गुल बानी हमारा भिरी हाँ हाँ तो जाई रहुआ 500 कहत रहनी है 1000 रुपया रहुआ आउ हमारा के ना दे हाँ 1000 देखी जे पढ़ाई लिखाई डांस सिखाई गाना सिखाई तो खर्चा तो बढ़ले बा हाँ वो सब तो बात जी अपना लड़का के बाजारी पे मुर्गा कटवाई उ का जानी कि हाँ। पढ़ाई लिखाई का वो होला तो बात सही कहते नहीं। समझा तनी बात नो हाँ। तो 12 लाख रुपया पे मामला फसल बिया अरे महाराज तो यहाँ के तो कहत है नहीं कि कुछ मांगते नहीं कि 12 लाख कहाँ ले जागिरी 12 लाख रुपया जब हमारी इच्छा रहुआ पूरा कर देतनी तो राउत लड़की आई तो हीरोइन बनी हीरोइन के हमारा काम नहीं कि हई है कि देखी रउआ बतियाई कि 12 लाख कुछ यहाँ के मांगते नहीं कि 12 लाख चलो साजन जोन बेटा हमार बा पूरा विदेश में नाम कइले बा बे महाराज तो नाम तो हम नहीं कि सुन ले अभी हम तो पहिला बेर आके सुनत नहीं साजन तो रउआ जब नाइखे देवे के तना 12 लाख रुपया रउआ खर्चा ना दे तो रउआ अपन दरवाजा छोड़ के हमर दरवाजा भाग जाई जल्दी ना लोचन भाई रुक कर देखी रउआ से हम इनकर बोलत है कि ना, हमारा बात ना कर दीना खिसियाई ना ऐसे खिसियाई ही ना। देखी हमारा कोनो चीज के दिक्कत नहीं हाँ वो तो देखते बानी देखा देखा तो से facility पूछाते हमर बा। लो। हाँ हाँ जाके टोटल लगे कमी नहीं देखिए ठीक बा समझाओ तनी भालू भाई लड़का हीरो लगले बन जाई तू कुछ समझ ह आज के जमाना में कहाँ चली अब तो मंगले बड़ा लड़का वाले सलाह करब तब हमरो तो विदेश लेके नहीं मांगे के बात मत कही ना तो वो देखी ये मार हो इच्छा अभी बतेले। दरवाजा पाई बन हम देखी भगा देब अभी इच्छा इच्छा महाराज तो हम बात करम धरावत तबे न कुछ कह हाँ ये बात ई सब तो बात हो गई हाँ चली उ तो देखल जाई घरे जाके लड़का ले पूछल जाई घर का हम अपन के पूछम रहुओ बात सलाह कइल जाई हाँ हाँ तो और इनका पूछ दी कुछ शिक्षा नहीं खेलू बाद में ठीक ना नु लगी पूछा तनी लोचन भाई बोले और कौन इच्छा बा बोले इच्छा के जब बात कही तो हमारा के 5 के सिकोरी हमारा के दे ना दी अच्छा जब आता ना तिलक दे हम तो रहुओ खुश रही दिए दे सिकरी रहुआ तो ना ना कह के कुछ मांगत नहीं कि एजा गाना फाड़ देनी मांगते मांगते चली ले ले हम अपना का जी हाँ दियाई चलनी ठीक बा। तो लोचन भाई लड़का के बुला देती कुछ हाथ में दिया जाए ठीक है बा हाँ साजन साजन का बाबूजी आओ आओ तो ना का बाबूजी तू बुढ़ारी के जवानी के मजा मारता रहा तो चश्मा हो किन ले बोल किने के तो किन वहीं बने और हमारे पहले बड़ा तब का कर बताओ आ बोले बबुआ जी दी तब देखता ही ना लड़का अभी हीरो लेने चमकता हाँ, है हाँ। पहले ठीक है तो अब हमनी के अब जा तनी जा लइका के अपन हाथ में दे तनी बहिना वहिना हाथ आगे में दी दी कहत नहीं दे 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 तो रहम ना आज ना चलत है ये काम बा बूट मसूर सब पा मिल रही है हमारे चले सही बात महाराज छोड़ी धीरे धीरे चल जा